बाबा, ए बाबा। अरे बेटा, अभी ले तू जागले बाड़ा? हाँ। क्या बात है, बोल बाबू। ये दुनिया में हमार माई चाहे बाप रौरे बानी। हम रउआ से एगो बात कहल चाहता नहीं। अरे तो बताओ बेटा, बोल। बाबा, हमारा प्यार हो गइल बा। हमरा मालूम बा बेटा, और आज तू हमरा के बाप के दर्जा दे के तू हमरा के खरीद ले ला बेटा। अब बतावा, तहर बाप तहरा प्यार खातिर का कर सकेला? अपना पतो को उठवा ली कि काले बारात साज दी? बोल बेटा। ना बाबा, ऐसा कैला के कोनो जरूरत नहीं है। हमरा तोहरा पतो से बात करे के बहुत मन करता। बस? हाँ। अतरे बात। अब देख, उठ। अरे मोटका उठ, उठ साला। का मर दे, न सुता तारा न सुते दे तारा। अब रतिया में कौन काम बा? साले, हमरा बेटा के हमरा पतो के याद आओ तब बात करे के बाटे, जल्दी फोन लगाओ। अरे ना होता था। एक बार बाबा कहले त तोरा ना समझ में आई। जल्दी फोन लगा अपना भौजाई के, हमरा बतियावे के बा। ए मर्दे, अपना प्यार के चक्कर में हमार काहे बलि चढ़ावा तारा? अरे ओकर बाप कसाई है, कसाई। साला, हमरा बेटा के दिल में प्यार जागल बा, आ तू साले नाकुर नुकुर कट। चल फोन लगाओ, अपना स्टाइल में फोन लगाओ। ओकर बाप फोकस है, ओकरा बाप के बाप फोकस। देखो तानी कौन है माओ की खोजो। ए, प्यार के बीच में दीवार बना होता। हेलो अंकल जी, प्रणाम। प्रणाम। हम खुशी के सहेली बोला तानी। बोला। तानी खुशी से बात कराई ना। इतना रात के? प्लीज रिक्वेस्ट, बहुत जरूरी सवाल पूछे के बा। ठीक। खुशी, बेटा फोन उठावा, तार सहेली के फोन है। हेलो। हेलो खुशी। राम, तू कैसन बाड़ू? इतना राती के फोन? तुहार बहुत याद आवता। हमार तबीयत ठीक नहीं खे राम। का? बुखार आ गइल बा। कैसे तबीयत खराब भइल तुहार? अरे बाप उठा। कल फिर मिलूंगी। ओके, बाय। भाई, खुशी की तबीयत बहुत खराब बा, ओकरा से हमके मिले के बा। चल ना। हे भाई, हमरा के मुआइबा का भाई। देख भाई, चल ना। ना, हमके याद भी आवता, देखे के मन करता भाई। चल ना। हम ना जाई भाई, हम ना जाई भाई। हमरा बेटा के प्यार परेशानी में बटे, आ ना जाब कोइले बड़े साले। जा, आ सारथी बन के जा। आ बेटा, अइला बाबा महेंद्र नाथ के भभूत था, जाके हमरा पतो के लगा दिया, सारा बिगिन बाधा खत्म हो जाए। ठीक बेटा, जा लगा चल के भाई। जा। प्रणाम बाबा। हनु लगा दिया, आ कपड़ा बदल के जाइए लोग। ठीक नु? ससुरारी के बात बाटे। जय भगवान, रक्षा करिए प्रभु। हे भगवान। खुशी, ए खुशी। राम, पापा जग जाइए तब? अपनी जान की परेशानी सुन के दिल से कंट्रोल छूट गई बा। ई देखा,
भगवान शंकर के भबू था। अब तो हर सब परेशानी दूर हो जाई। हाँ, अपन ख्याल रखिया। अपन ख्याल रखिए।